मी राजीनामा दिला आहे याचं कारण न बोललेलंच बरं बाबा सिद्दीकी मी इतके वर्ष या परिवारात राहिलो आहे या परिवारात होणाऱ्या घडामोडी विरोधात मी इतके वर्ष बोललो त्या माध्यमांवर सांगू नाही शकत राजीनामा दिलेला आहे कारण न बोललेलं बरं मी जिथे जाईन तिथे पक्षासोबत पी सी घेईन दहा तारखेला एक सभा होईल माझ्याबरोबर असणारे लोक त्यात येतील अजित पवार हे कौतुक करण्यासारखेच आहेत अजित पवार आपल्या सर्व लोकांकडे लक्ष ठेवतात हे त्यांचं मोठेपण आहे आगेआगे आगे देखो होता आहे क्या माझा संबंध राजीव गांधी सोनिया गांधी राहुल गांधी आणि खरगे यांच्यासोबत अनेक वर्ष आहे मला पक्ष सोडताना कोणी कॉल केला हे सांगणं उचित नाही मी हा निर्णय अचानक घेतलेला नाही याबाबत मी वरिष्ठांना पंधरा वीस दिवसांपूर्वीच कळवलं आहे माझी देखील मजबुरी आहे त्यामुळे हा निर्णय घेतलाय दुःख तर आहे पण ते शोधा कोणामुळे कोणत्याही गोष्टीबाबत मला कमेंटमेंट केलं नाही सीझन त्याचा निर्णय तो स्वतः घेईल कई नोटिस वगैरह मला माहित मला नाहित तो जिस पक्ष में जाऊंगा जो पक्ष जवाबदारी देगी वो पक्ष में वो पक्ष का उसी तरह काम करूंगा जिस तरह इस यहाँ मैंने अठारह साल काम किया हूँ और मैंने मैंने नीचे लेवल से छात्र जीवन से खुद का ऑर्गेनाइजेशन का मेरा ंग्रेस कांग्रेस हर हर क्षेत्र में काम किया पूरे देश भर में काम किया हूँ मैं जैसे मेरे वालिद साहब बिहार के थे तो वहाँ भी मेरे सामाजिक कार्य करते सामाजिक काम भी बहुत किया हूँ मैं और जब ऐसा महसूस होता है कि भाई हमारी यहाँ जरूरत नहीं है अपना कांग्रेस की तरफ से रोका गया आपको राहुल गांधी भी रोका मुझे मतलब अच्छी तरह से रोका गया मतलब क्या है जब कभी कभी कुछ डिसीजन पेनफुल होते हैं सर माला नहीं संग नहीं तो तो करना रहे। तो प्रवेश जाले नहीं तो क्या संगा नही है अपनी पार्टी को बढ़ाने के लिए समीसीजन एंड बट यू हैव टू बी निर्णय मतलब कभी इंसान को निर्णय होना पड़ता है और आप सबको आमंत्रण से हमारी सभा है बांद्रा ईस्ट में गवर्नमेंट कॉलोनी में परसों का दिन है दस तारीख का छः बजे और आप क्या होता है कि आप कैमरे को देखते हैं ना आपको दूध में मेंगनी डालना बहुत अच्छा लगता है क्या होता है दूध में मेंगनी डालना बहुत अच्छा लगता है तो चेक योर फैक्ट्स सर कैमरे को प्लीज